स्वाधीनता सेनानी बुधु भगत के 229वीं जयंती फालागढ़ ब्लॉक के दलगांव मुंशी लाइन में मनाई गई। अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद फालागढ़ ब्लॉक समिति, सरना सेवा समाज, राजीव पाढ़ा सरना प्रार्थना सभा के पहल से स्वाधीनता सेनानी बुधु भगत का जन्मदिन मनाया गया। इस दिन बुधु भगत के तस्वीर में माला अर्पण कर जन्मदिन का कार्यक्रम शुरू हुआ। सभा में स्वाधीनता सेनानी बुधु भगत के जीवनी को लेकर चर्चा की गई। साथ ही आदिवासी समाज को आगे बढ़ाने के बारे में भी चर्चा हुई। इस कार्यक्रम में उपस्थित थे अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद के राज्य सभापति बिरसा तिर्की, वर्किंग सभापति तेज कुमार टोप्पो, संगठन के जिला सभापति बबलू लकड़ा आदि। विशेष करके बात हुआ थे ये वीर बुधु भगत का तो इतिहास मन बहुत कम ये है, ओके बहुत कम याद का करे ना। तो ओकर जे जन्म कहाँ होला, कैसन होला और का का काम करलक, कैसन ओकर अंग्रेज का जमाने में लड़ाई लड़लक, ये सब ओकर जे जीवनी के बारे यहाँ बताल गेला। ओकर बाद में से बेरा का जमीन जायदाद का अवस्था का रहे, एखन का अवस्था है, ये सब के बारे लेके यहाँ पर एक आलोचना सभा होला। उमन कर करते यही है कि जैसन भी बुधु भगत एक लड़ाकू आदमी रहे, अपन समाज का चिंता करत रहे, अपन डेवलपमेंट कर लगिन चिंता करत रहे, उसने आज तक जुआ उमन के भी उचित है इस सामाजिक विषय वस्तु में, राजनीतिक विषय वस्तु में और विशेष करके एजुकेशन में वुमन के आगे बढ़े चाहिए। और वुमन का जो अधिकार है, संवैधानिक अधिकार है, सेके लेवे के लिए वुमन के एकजुट हो, यही संदेश।